इस शक्तिशाली मंत्र का जाप और श्रवण करने से मन, शरीर और जीवन में अद्भुत सकारात्मक ऊर्जा का संचार होता है। ये मंत्र भय, संकट और नकारात्मक शक्तियों से रक्षा प्रदान करता है। हनुमान जी की अनंत शक्ति भक्तों को साहस, आत्मविश्वास और दृढ़ संकल्प प्रदान करता है। नियमित जाप और श्रवण करने से मन की एकाग्रता बढ़ती है और तनाव दूर होता है। ये मंत्र जीवन में आ रही बाधाओं को दूर कर सफलता, शांति और स्थिरता लाने में सहायक माना जाता है। हनुमान जी की कृपा से भक्तों को मानसिक बल, स्वास्थ्य और प्रेरणा प्राप्त होती है, जिससे जीवन में विजय और प्रगति के मार्ग खुलते हैं। आइए इस मंत्र का जाप और श्रवण कर लेते हैं। इस मंत्र का जाप और श्रवण करने से पहले हमारे चैनल ध्यान मार्ग को सब्सक्राइब करें और कमेंट में हनुमते नमः अवश्य लिखें। मंत्र इस प्रकार है। ओम हं हनुमते नमः। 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 ओम
हं हनुमते नमः। ॐ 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 हं हनुमते नमः।
हं हनुमते नमः। ॐ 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 हं हनुमते नमः।
ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः।
हं हनुमते नमः। ॐ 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 हं हनुमते नमः। ॐ
हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः।
हं हनुमते नमः। ॐ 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 हं हनुमते नमः।
हं हनुमते नमः। ॐ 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 हं हनुमते नमः।